अस्सलामुअलैकुम दोस्तों, खैर मकदम तुहद ये वीडियोस मज उम्मीद है तो सारी ठीक पे असल पे। तो दोस्तों आज गसन अकिस जाए काम पश बनाने तो बह द्रावस गर अस पकान तुकन काम कुन तो इसलिए वन समखो डायरेक्ट काम पे। तो दोस्तों वत काम पे यह सह पश इस थोड़ा चेंज कर ऑलरेडी बन पश लेकिन यह थोड़ा चेंज कर। तो दोस्तों गो टोन टीन सोरे यपर थोड़ा चेंज कर गो टोन टीन। तो दोस्तों टीन मकलो सोरे टित वन खोलो अमिक नट तो पत् तुलहोन यह प्रोन टीन थोद वट मकल खुलित वन तुलोन यह गो पोर सोरे टीन दोस्तों टीन मकलो सोरे थोद तुलित ये वन करो अम पत् लकड़ काम स्टार्ट। तो दोस्तों लकड़ काम मकल सारे वन सिर्फ अत पे टीन योत लागू तो बस। तो दोस्तों ये वीडियो करो ये खत्म मिलो नईस वीडियोस मज दियो मे तोताम इजाज़त बियो खुदायस हवाल। दोस्तों अगर वीडियो असल बसो लाइक शेयर एंड सब्सक्राइब कर जरूरी।